હેલો વિદ્યાર્થી મિત્રો ચેનલ ચેનલમાં આપનું સ્વાગત છે આજે આપણે શીખીશું ધોરણ સાત વિષય હિન્દીની સ્વાધ્યન પોથીનો પાઠ પાંચ દેશ કે નિવાસી પાઠ પાંચના સ્વાધ્યન પોથીના તમામ પ્રશ્નોના જવાબની અહીં આપણે સમજ મેળવીશું આ વિડીયોનો હેતુ વિદ્યાર્થીઓ માત્ર સરળતાથી સમજીને લખી શકે તે માટેનો છે તેથી વિદ્યાર્થી મિત્રો દરેક પ્રશ્નોના જવાબ વિડીયોમાંથી જોઈને લખવાને બદલે તમારા વિચારો મુજબ જવાબ લખવા પણ જરૂરી છે તો ચાલો શીખીએ પાઠ પાંચ हिंद देश के निवासी ना प्रश्नों ना जवाब नी समझ अहिया सौ प्रथम प्रश्न नंबर एक अ सही विकल्प चुनकर चौरस में सही का निशान कीजिए अहला विकल्प में साचा विकल्प सा खरा निशानी करवानी छे एक कोयल की खलजग्या प्यारी है कोयल की कुक प्यारी है बपिहा पपीहा किसका नाम है पपीहा पक्षी का नाम है तीजू है गलत जोड़ पहचानिए अँ खोटी जोड़ी थे नदी पहाड़ पहाड़े अहरा निशानी करवा खोटी जोड़ी थे नदी पहाड़ त्यार बाद सवाल नंबर चार पपे है की पुकार को क्या कहते हैं पपे है की पुकार को टेर कहते हैं पांच पंध है निराले सबकी मंजिल तो एक है पंक्ति में रेखांकित शब्द का अर्थ ढूंढिए मंजिल शब्द ना अर्थ थे ध्येय त्याराद सवाल नंबर छः हिंद देश के निवासी काव्य के संबंधित कौन सा वाक्य नहीं है उसे ढूंढिए अँ काव्य ने संबंधित वाक्य न थी प्राकृतिक विविधताएं होने पर भी उसमें अभिन्नता है ते काव्य ने संबंधित वाक्य न थी त्यारबाद प्रश्न नंबर बे प्रश्नों के उत्तर लिखिए एक हिंद देश के निवासी काव्य में किस देश की बात है हिंद देश के निवासी काव्य में भारत देश की बात है सवाल नंबर बे किसकी कुक न्यारी होती है कोयल की कुक न्यारी होती है, है। त्रौ बुलबुल क्या कर रही है बुलबुल -बुल तराना गा रही है चार किसकी टेर प्यारी होती है है की टेर प्यारी होती है पाँच पंथ निराले होने के बावजूद क्या एक है पंथ निराले होने के बावजूद मंजिल एक है छ हिंद देश के निवासी कव्य में किन किन पक्षियों की बात हुई है हिंद देश के निवासी काव्य में कोयल पपीहा बुलबुल बुल, पक्षियों की बात हुई है सवाल नंबर सात हमारे देश में किन किन धर्मों के लोग रहते हैं हमारे देश में हिंदू मुस्लिम ईसाई बौद्ध जैन और पारसी धर्मों के लोग रहते हैं आठ माला में कौन कौन से फूल एक रूप हुए हैं माला में बेला गुलाब जूही चंपा चमेली जैसे फूल एक रूप हुए हैं सवाल नंबर नौ कौन कौन सी नदियाँ सागर में मिलती है सागर में गंगा यमुना ब्रह्मपुत्र कृष्णा कावेरी नदियाँ मिलती है सवाल नंबर दस सभी धर्मों का सार क्या है सभी धर्मों का सार एक ही है मनुष्य को बुराइयों से दूर रखना और उसे उन्नत बनाना प्रश्न नंबर त्रन प्रश्नों के उत्तर लिखिए सवाल नंबर एक किन किन उदाहरणों के जरिए कभी यह कहना चाहते हैं कि हम सब एक हैं हमारे देश में रंग रूप वेश और भाषाएं अनेक है तरह तरह के फूलों को गूंथने पर एक माला बन जाती है उदाहरण तरीके कोयल पपीहा और बुलबुल के गाने का राग एक होता है उदाहरण के अनुसार गंगा यमुना ब्रह्मपुत्रा और कावेरी आदि नदियाँ अलग अलग होने पर भी समुद्र में मिलकर एक हो जाती है उसी प्रकार हमारे देश की विविधता में भी एकता है राष्ट्रप्रेम ने अलग अलग भाषा और प्रांत के लोगों को एकता में बांध दिया है हमारी राष्ट्रीयता की भावना में एकता है सवाल नंबर बे नदियों से हमें क्या संदेश मिलता है हमारे देश में अनेक नदियां हैं उद्गम स्थान अलग अलग है वे अलग अलग मार्गों से बहती है लेकिन अंत में सागर में मिलकर एक हो जाती है इन नदियों से हमें यह संदेश मिलता है कि जैसे नदियाँ अलग अलग होकर भी एक हो जाती है उसी तरह हम भारतवासी अलग अलग होने पर भी एक होकर रहते हैं प्रश्न नंबर चार काव्य पंक्ति आप पूर्ण कीजिए अहली काव्य पंक्ति ने पूर्ण करीशू गंगा यमुना ब्रह्मपुत्रा कृष्णा कावेरी जाके मिल गई सागर में हुई सब एक है धर्म है अनेक जिनका सार वही एक है पंथ है निराले सबकी मंजिल तो एक है आ रीति आपने काव्य पंक्ति पूर्ण करीशू बीजी काव्य पंक्ति हिंद देश के निवासी सभी जन एक है रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है बेला गुलाब जूही चंपा चमेली प्यारे प्यारे फूल गुथे माला में एक है त्यार प्रश्न नंबर पाँच नीचे दिए गए भावार्थ को दर्शाने वाली पंक्तियाँ में से ढूंढ कर लिखिए अहियाँ भावार्थ है તે ભાવાર્થન વાલી પંક્તિ લખવાની છે એક ہمارے દેશ મે રહેને વાલે લોકો કા રંગ રૂપ પહેનાવા ઓર ભાષા વિન્ન હૈ ફિર ભી દેશ મે રહેને વાલે સભી લોગ એક હે આપેલા ભાવાર્થ દર્શાવતી પંક્તિ થશે હિન્દ દેશ કે નિવાસી સભી જન એક હે રંગ રૂપવેશ ભાષા ચાહે અનેક હે બીજુ છે હમારે દેશ મે કઈ ધર્મ હૈ લેકિન સબ કા સાર એક હી હે आपेला भावार्थ वाली पंक्ति थे धर्म है अनेक जिनका सार वही है पंथ है निराले सबकी मंजिल तो एक है प्रश्न नंबर छ काव्य पंक्तियों का भावार्थ लिखिए एक कोयल की कुकनियारी पपी पपीहे की टेह प्यारी आपेली काव्य पंक्तियों भावार्थ थे कोयल की बोली निराली होती है पपीहे है की बोली में अपनी मिठास होती है बुलबुल बुल का गीत भी अलग तरह का होता है इन सब पक्षियों के गाने भले ही अलग अलग हो पर उनका राग एक है इसी तरह अलग अलग बोली और भाषा बोलने वाले भारतवासियों की आवाज़ भी एक होती है सवाल नंबर बे बेला गुलाब जूही चंपा चमेली प्यारे, प्यारे प्यारे फूल गुथे माला में एक है आप काव्य पंक्ति नो भावार्थ बेला यानि कि मोगरा गुलाब जूही चंपा चमेली आदि फूल अलग अलग होते हैं परंतु ये प्यारे, प्यारे प्यारे फूल माला में गूँथने पर एक बन जाते हैं उसी तरह अलग अलग होकर भी सारे भारतवासी एक है प्रश्न नंबर सात कविता के आधार पर भारत देश के बारे में आठ से दस वाक्य लिखिए यहाँ कविता ने आधार भारत देश विषय आठ थी दस वाक्य लखवाना है भारत एक लोकतांत्रिक और गणतांत्रिक देश है जहाँ देश की जनता को देश की बेहतरी के लिए फैसले लेने का अधिकार है भारत इस कथन के लिए एक प्रसिद्ध देश है विविधता में एकता क्योंकि विभिन्न जाति धर्म संस्कृति और परंपरा के लोग एकता के साथ रहते हैं ज़्यादातर भारतीय स्मारक और धरोहर विश्व धरोहर स्थल से जुड़े हुए हैं प्रश्न नंबर आठ शब्दों को सही क्रम में रखकर अर्थपूर्ण वाक्य लिखिए एक देश की एकता हमारे विविधता में है हमारे देश की विविधता में एकता है बीजू वाक्य है तैयने योग्य क्रम में गोठवी लखीशु दुनिया के देशों में भारत अनूठा देश है त्रीजु वाक्य है तैने योग्य क्रम में लखीशु नदिया सागर में मिलकर एक होती है चौथों वाक्य है तैने योग्य क्रम में गोठवी लखी शिकाए दुनिया में हमारा देश निराला है ત્યારબાદ પ્રશ્ન નંબર નવ અ શબ્દો કે અર્થ લીખીએ એક કૂક તો કોયલ કી આવાજ બે મંજિલ તો ધ્યેય ત્રણ પંથ તો સંપ્રદાય ચાર તરાના તો ગીત પાંચ ટેર તો પપીહે કી આવાજ છ અનૂઠા તો અનોખા આ રીતે આપણે શબ્દોના અર્થ લખીશું ત્યારબાદ પ્રશ્ન નંબર નવ બ સમાનાર્થી શબ્દો કે જોડ મિલાકર કોષ્ટક મેં ક્રમ્મે લીખીએ અહીંયા સમાનાર્થી શબ્દોની જોડી મેળવીને કોષ્ટકના ક્રમમાં લખવાની છે હિંદ તો ચોથું તો ભારત થશે પંથ તો છઠ્ઠું એટલે કે રાહ થશે બહુત તો પહેલું એટલે કે અનેક થશે ગીત તો તરાના અને મંજિલ તો ધ્યેય થશે આ રીતે આપણે જોડી મેળવી અને કોષ્ટકના ક્રમમાં લખીશું ત્યારબાદ પ્રશ્ન નંબર નવ ક ઉદાહરણ કે અનુસાર ક વિભાગ મેં સમાનાર્થી શબ્દ ચૂન કર ક વિભાગ મેં ઉચ્ચી સ્થાન પર લખીએ સોના તો કંચન અને સ્વર્ણ થશે લડાઈ તો યુદ્ધ અને સમર થશે આંખ તો નેત્ર અને ચક્ષુ થશે બ્રાહ્મણ તો દ્વિજ અને વિદ થશે કહાની તો ગાથા અને કથા થશે ઝંડા તો ધ્વજ અને પતાકા થશે ખૂન તો રક્ત અને લહુ થશે ત્યારબાદ પ્રશ્ન નંબર દસ અ નીચે દઈએ ગયે શબ્દો કા લિંગ પરિવર્તન કરતે વાક્યમાં પ્રયોગ કીજીએ ઉદાહરણ છે દેવ તો દેવી વાક્ય પ્રયોગ કરી શકાય ભગવાન શંકર દેવો કે દેવ કહેલાતે પાર્વતી અંબા મહાકાલી આદિ દેવી કે સ્વરૂપ હે आ रीते अपने लिंग परिवर्तन करी वाक्य लिखवाना है बालक तो बालिका वाक्य बनाविशु वह बालक बड़ा शैतान है वह बालिका काफ़ी सुंदर है बे अध्यापक तो अध्यापिका वाक्य बनाविशु हमारे अध्यापक बहुत गुस्से वाले हैं हिंदी की अध्यापिका काफ़ी अच्छी है एक छात्र तो छात्रा वह छात्र काफ़ी होशियार है वह छात्रा गणित में कमजोर है ग्वाला तो ग्वालिन ગ્વાલા વહીં પર ખડા થા ગ્વાિન બકરીયા ચરાહી મેં અહીંયા જે વાક્ય લખ્યા છે તે જ વાક્ય લખવા જરૂરી નથી તમે તમને મને વાક્ય બનાવી લખી શકો છો પ્રશ્ન નંબર દસ બ ઉદાહરણ કે અનુસાર કોષ્ટકમેસે શબ્દ ધૂંઢ લિંગ પરિવર્તન કીજે ઉદાહરણ અનુસાર કોષ્ટકમાંથી શબ્દ શોધીને હિરણ તો હિરણી એવી રીતે લિંગ પરિવર્તન કરી લખવાનું છે એક છાત્ર તો છાત્રા બે પુત્ર તો પુત્રી ત્રણ શ્રીમાન તો શ્રીમતી ચોથું ઘોડા તો ઘોડી પાંચ દેવરાની તો દેવર છ નાગીન તો નાગ સાત શિક્ષિકા તો શિક્ષક આઠ બેગમ તો બાદશાહ આ રીતે આપણે કોષ્ટકમાંથી શબ્દ શોધીને તેના ફક્ત વર્તુળ કરવાનું છે અને અહીંયા લખવાનું છે ત્યારબાદ પ્રશ્ન નંબર અગિયાર અ નીચે દઈએ ગયે સર્વનામકો પુરુષવાચક સર્વનામ ઓર નિજવાચક સર્વનામ મેં વર્ગીકૃત કીજે અહીંયા છે પુરુષવાચક અને નિજવાચકમાં વર્ગીકરણ કરવાનું છે પુરોચવાચક સર્વનામમાં આવશે અપને આપ હમ મેં વહ વે આપ અને નિજવાચકમાં ખુદ તું સ્વયં આવશે ત્યારબાદ પ્રશ્ન નંબર દસ બ રેખાંકિત સર્વનામ કે પ્રકાર લીખીએ અહીંયા જે શબ્દની નીચે લીટી કરી છે તેને સર્વનામનો પ્રકાર લખવાનો છે એક મેં સાતવી કક્ષામાં પડતા હું અહીંયા મેં તે પુરુષવાચક છે બીજું છે ગીતા આપના કામ સ્વયં કરતી હૈ અહીંયા સ્વયં એ નીજ વાચક છે ત્રણ વે લો ખુદ કામ કરતે હૈ અહીંયા વે તે પુરુષ વાચક છે ચોથું તુમ છુટ્ટિયો મેં કાં ઘૂમને ગયે થે અહીંયા તુમ એ પુરુષ વાચક સર્વનામ છે ત્યારબાદ ઇતના કીજીએ કવિ ઇકબાલ લિખિત સારે જહાં છે અચ્છા હિન્દુસ્તાન હમારે ગીત કો લિખીએ ઓર ગાન કીજીએ અહીંયા તમારે સારે જહાં સે અચ્છા હિન્દુસ્તાન હમારા એ ગીત વાંચવાનું છે અને તે ગીત

આવા બીજા વિડીયોઝ નિહાળવા માટે અમારી યુટ્યુબ ચેનલ એજ્યુકટેકનો અત્યારે જ સબસ્ક્રાઇબ કરો આભાર દોસ્તો